कति ठीक कहण लाग रही सै तू। देखिए बहू का क्या हो गया? तमन्ना। हाँ माँ। क्या हो गया बेटा? बेरा ना माँ, जी सा खराब हो रहा है, उल्टी पड़े है। ईसा क्या हो गया बेटी, तड़के ही तड़क? माँ, 2-3 दिन हो गए, सवेर पहले उठूं, सिर तो घूमण लाग जा है और थोड़ा थोड़ा दर्द भी रवे है। जी मिचला के उल्टी तो आंदी कोन्या, और नू भी हो जाए, बस पड़न आली है। लाडो, दिन ध्यान चढ़ गए के? हाँ। प्रदीप, प्रदीप। मैं प्रदीप ने न्यू कर, बहू की थोड़ी तबीयत खराब हो रही है, इसने डॉक्टर के ले जा। के बात माँ, के दिक्कत होगी? डॉक्टर ने घर नै बुला दूँ? रे, इस डॉक्टर के बस की बात कोन्या। तू न्यू कर, वो सरकारी अस्पताल में वा लुगाई आली डॉक्टरनी है ना, उसने दिखा ले। माँ, किमे बीमारी भी होगी, अक डॉक्टरनी के छह ले जाए खड़ी कर दूँ, इसने देख लो। रे, इसके तड़के की उल्टी लाग रही है, तू एक बार दिखा ले ना डॉक्टरनी के। घणी भड़क नहीं लिया करे, तन्ने बेरा है, बेबांधा खावे है या, सेधो तो गाए। किम्मे कोनी खाया मन्ने इसा। अच्छी ढाल जाणू हूँ तन्ने। घर का मेडिकल बन रहा है, कितने दिन हो गए चक्कर काटदे डॉक्टरां के। बहू के सिर पे ना चढ़े, तन्ने दिखा के ल्याणी हो तो दिखा ले ना, मैं लेके जाऊंगी। बे मैं के कदे नाट्या हूँ, मेरी तो नौकरी सी हो रही है, पुगानी तो पड़ेगी। जा ले जा तै। बाइक की चाबी तो ले आओ। बाइक की चाबी गोज में राखूं हूँ मैं, काढ दे कोई। अर संभाल के ले जिए। उन बालकां ने क्या चीज का ज्ञान सै, तू गैल नहीं चली जावे रे? के बात होगी, छोरा रह हर गेल। बात क्यों कोन्या, तड़के की उल्टी लाग रही सै बहू के, चक्कर खा के वा पड़ ली। फिर के हो गया, स्याणा चक्कर है तो आए हैं, लुगाइयां के तो ये चीज चलती ही रहा करे। किसी सासू सै तू, हालत देखी कोन्या बहू की, उसका के हाल हो रहा सै, चालती ने भी चक्कर आण लाग रहे सै। भगवान करे इसा दिन सबके आवे, इसे दिन की तो बाट थी आपां ने। तू दिमाग तो खराब करे मन्ना, तेरी सारी बात मेरे सर के ऊपर तै जाण लाग रही सै, जो बात सै वा बताओगी? तो बात इसी है, अक तू मिठाई का जुगाड़ कर ले, तू दादा और मैं दादी बनण आले हाँ। अच्छा, या तो भगवान ने चोखी सुणी। देख, कितने सालां की बाट देखण लाग रहे थे। स्याणी, भगवान के घर ने देर सै, पर अंधेर कोन्या। ठीक है स्याणा, यो ही दिन देखण खातर तो मन्ने 16 सोमवार करे थे और रोज मंदिर में जाती। भगवान ने आखिर यो दिन ल्याए दिया। भगवान ने तेरी तपस्या सफल कर दी। इब मैं भी अपने पोते की आंगली पकड़ के पार्क में घुमाण ले जाया करूँगा। सही बताऊँ ना, मेरा जी बहुत कट्या करता। पर ठीक सै, मैं मिठाई का जुगाड़ करूँ हूँ। बाकी छोरे ने गलती नहीं कर दी, गाड़ी लेके चल्या जावे, इस हालात में उन्हें मोटरसाइकिल बैठा गया सै। इतनी चिंता ना करे, इब्बे किम्मे दिक्कत ना है, वा तो आगे आण आले टाइम में होगी। ठीक सै, मैं जाऊँ सूं बाजार में। ठीक है। यार रसोई में। अरे यो चाला किस तरह पाट्या आज? कौन सा चाला? तू रसोई में? मैं तो रोज ही रहूं हूँ, आज के न्यारी बात सै? मन्ने तो ना देखी आज तक। तन्ने क्यां तै दिखै थी? तन्ने तो तेरी भाभी भाभी दिखी जा है। भाई भाभी काम करे है तो दिखे है। कित्ते फली ना फोड़ दी वा, 24 घंटे बीमारी का बहाना लेकर खाट में पड़ी रह है। बीमारी का तन्ने बेरा है, के चाल रहा है, के नहीं। के चाल रहा है? काम तो बचदी बहाने बनावा है, और किमे ना है। सारा तो काम करण लाग रही, फिर कर तो बच जाए है। कौन सा काम करे है? सवेरे की तो मैं लाग रही हूँ, रोटी पो दी, झाड़ू पोछा कर दिया, सब्जी बना दी, उसने के करया है? इतनी छो में क्यों आ रही है? किमे बात भी, वो बात बता दे। इतना भोला ना बने, तन्ने के बेरा कोनी बातां का। वा तो ले जब जाके हॉस्पिटल में एडमिट हो जा है, घर आए पीछे आड़े खटोली में पड़ जा है। और जब तेरी माँ पे काम करवावां तो थारे दोनों भाइयां का छो आ जा है, मर तो मेरी आगी ने। भाभी कित सै? लेके जा रहा है उसने वो। क्या हो गया? होण ने क्या हो था, वो है रोज का ढोंग सै। पेट में दर्द हो गया, आज बुखार चढ़ गया, और तो किमे आणी जाणी कोन्या। कोई ना, किमे ना किसता। के कोई ना, मैं के नौकरानी सूं, के पाछा हांडी जांगी सारी हाण। अक यो काम सारा मेरे सिम रहा है। ठीक है, छोह मत आओ, किमे बणा लिया? बणा राख्या है। तो लिया किमे। ल्याऊं, चल। अरे, किस आदमी नै भी उससे की मेर आवै है, बेरा ना कौन सी घुट्टी घोल के प्या दी। श्याणा, थ्यावस कर ले, न्यू भी देख लो, डॉक्टर नै शुगर बता राखी है आपकै। अरे मैं ना खाता, तेरे खातर ल्याया सूं, स्पेशल दिल्ली की। ले। एक बार बाळकां नै तो आ लेण दे। अरे आ जाएंगे, उनका मुंह भी मीठा हो जाएगा। पहला घर में जो समय बड्डी है, उसका मुंह तो मीठा करवा दे। हैं? बड्डी? 7 साल बड्डे हो मेरे तै। हाँ, तो फिर के हो गया? जोड़ी तो बढ़िया मिल रही सै। घर क्यां नै ब्याह तै पहले तो न्यू झूठ बोल दी, अक 1 साल बड्डा है बस। फिर के हो गया? ये मेरे ऊपर मुकदमा करेगी अक तलाक लेगी? वो टाइम तो जा लिया श्याणा, जाऊं और तो जवानी में ही जा लियो। खा ले नै, क्यों नखरे करण लाग रही सै? उन बाळकां धोरै फोन तो कर ले, कड़ै सैं वे। हाँ, मैं भी न्यू सोच, दे वे आए गए। मीठा मुंह करा दे बाळकां का। क्या हो गया बेटा? तू ठीक तो है ना बेटी? प्रदीप, के बात सै? सब कुछ ठीक तो सै ना? किमे ठीक कोनी बाबू, गैस गुस बण गई थी, उसकी वजह तै दिक्कत बणी है। जो खुशियां का बांध बांधा थे ना, वो तो ढह गया बाबू। मेरे नसीब में कोनी बाबू औलाद। कोई बात ना बेटा, जब भगवान की मर्जी होगी, सारे काम अच्छे हो जाएंगे, बांध भी बध जाएगा। तू हिम्मत मत ना हारै। हिम्मत राखण की बाबू कोई हद हो है, डंग डंग पर धोखा ही मिला है, और कुछ नहीं। जो उम्मीद करां ना बाबू, वा ही पूरी कोनी होंदी। बेटा, न्यू कह्या करैं, हिम्मत का हिमाती राम होया करै, our new उम्मीद नहीं छोड़्या करते। तू न्यू करेगा तो तमन्ना नै कौन संभालेगा? भगवान की लीला भी समझ में ना आती। एक बार तो उम्मीद जगा दे है, खुशी ल्या दे, फिर एक कदम तोड़ दे है। श्याणा, न्यू कह्या करैं, उसकी मर्जी बिना तो पत्ता भी ना हल्लै, तो हम तो इंसान हां। आए माँ, एकले भगवान के भरोसे क्यां तै रह रहे हो? करम भी होया करैं आदमी के। इब मन्नै ए देख ले, आई थी जब भी पेट पड़ गया था, वो तो इब मैं चाहती कोनी बाळक। करमां नै बेटी, उसनै इब तै पहले के कर दिया? भगवान की इच्छा बिना कुछ ना हो। भगवान की इच्छा के करेगी? ना तो उसनै खाण पीण का सूर, डॉक्टर कह दे है वा दवाई लेंदी ना टेम पे, किमे हो खा पी कै बैठ जा है। ए बेटी, सहज बोल, तन्नै बेरा उसके ऊपर के बीत रही है, खामखा सुणेगी तो के बीतेगी उस पर। के बीत रही बाबू, सारी हाण का यो ही सांग सै। बेटी, तम बाहणां बरगी हो, तन्नै तो इस टाइम पे उसका साथ देणा चाहिए। मैं तो साथ दे द्यूं, वा तो मन्नै किमे ना मानदी, किमे कहूँ उस चीज नै उल्टी लेके पड़ै है। उसनै भी समझा देंगे, तू घणी टेंशन ना ले। टेंशन तो सच्ची होगी माँ, साझे में रहण लाग रहे हां, के कोनी लागदा? सारा रुपया उसकी दवाइयां पे पाणी की ढाळ बहाण लाग रहे हो। रुपये धेले की टेंशन तन्नै लेण की जरूरत कोना बेटा। इस घर में तीन मर्द माणस सैं, कमाण लाग रहे सैं। कमी बस एक चीज की सै, बाळक की। एक ना एक दिन भगवान अपणी जरूर सुणेगा। हाँ, इतणे यो सारा घर लुट लेगा बाबू। बावळे हो गए थम तो जमा ए। बेटी, जा तू काम कर ले। अरे ले, इन मिठाइयां का के करेगी? कोन्या टेम इनका इब। जा ले जा, खा लिए तू। कोई बात कोनी, बाळक है या। के कोई बात कोनी श्याणी, या भी बेरा ना के के सुणा के चली गई। ऊपर तै भगवान, बेरा ना हमनै के काले चाब रखे थे। न्यू कह्या करैं, जब उल्टे दिन चल रहे हो ना, सबकी बुद्धि फिर जाया करै। बुद्धि तो म्हारी खराब हो रही है। के बात होगी? ये लोग सोई कोनी है? किमे दिक्कत है के? अक इब फिर दर्द हो गया? हाँ, दर्द हो रहा है। चाल तो फिर डॉक्टर के ले चालों। डॉक्टर की बीमारी कोन्या, पेट पाट में दर्द कोन्या मेरे, दिल में दर्द हो रहा है। अर थारी बात घा करण लाग रही है। अरे मन्नै के तेरै गोली मार दी, जो मेरी बातां का इतना दर्द हो रहा तेरै? गोली का घाव भर जाता स्याणा, पर थमने मेरे ते बांझ का ताना मारा है, यो मेरे बर्दाश्त कोनी हो रहा। अच्छा, तू उस बात ने भी दिल पे ले बैठी है, गुस्से गुस्से में लिकड़ भी जाया करे है। धणी की बात इतनी सीरियस नहीं लेनी चाहिए। स्याणा, या दुनिया मन्ने किम्मे बोलती हो, मेरे फर्क ना पड़े, पर आपकी छोटी सी छोटी बात मेरे घा कर जाए है, क्योंकि मन्ने आप ते ही उम्मीद है। और फिर आप ही नू कहोगे तो मेरी जिंदगी क्यूकर कटेगी? माँ बनना, बालक पैदा होना तो भगवान की मर्जी है ना, मेरी एकली की गलती है इसमें? अच्छा, पहले तो चुप हो जा तू। होगी गलती यार, माफ कर दे। के करूँ, मैं भी इंसान हूँ। घर तै बाहर नै लिकड़ूँ नै, मित्र यारे प्यारे मिले हैं, सीधा सवाल पूछे हैं, भाई कद सी मीठा मुंह करवाओगा, कद सी हमें चाचे ताऊ बनांगे? के जवाब दूँ उन्हें? कमी हमारी, सुन के घर नै आ जाऊँ हूँ। और घर नै आऊँ जब एक बार तो सबके चेहरे पर खुशी, थोड़ा पल बीते पाछे वा खुशी छीन ली जावे है, गुस्सा उठ जा है। बाकी आगे तै स्याणी कोशिश करूँगा कि मेरी इस जुबान तै कोई सा शब्द नहीं लिकड़े जिससे तेरे दिल नै ठेस पहुँचे। मैं आपने नू कोना कहती कि मन्ने किम्मे भी मत ना कहो। सुख दुख की साथी मैं ही तो हूँ, और मैं ना सुनूंगी तो कौन सुनेगा? और मैं नू कहूँ, जो बांझ होण का ताना मारे है वो ना दियो, उससे मेरे घणी तकलीफ होवे है। समय है ना, इंसान के हालात बदल दे है, आपणे ही बदलेगा स्याणी, चिंता मत ना करे तू, लेकिन उस खातर थोड़ा विश्वास रखना पड़ेगा। विश्वास के सहारे ही तो जिंदगी चाल रही है स्याणा। मन्ने अपने श्याम जी पे पूरा भरोसा है, कदे तो सुनाएगा मेरी भी। एक बात बताऊं, श्याम जी सुनो चाहे म्हारी ना सुनो, कोई दिक्कत कोनी। मैं तेरी गेल्यां हर सुख दुख में तेरे साथ खड़्या हूँ। बालक पैदा हो चाहे ना हो, कोई तकलीफ कोनी मन्ने। एक बात बताऊं तेरे ती, महाभारत में दुर्योधन 100 भाई थे। आखिर में इसा टेम आ गया था कि माँ बाप ने कंधा देणिया कोनी पाया था कोई। औलाद औलाद का बावली, यो तो एक बहम है। के करां, समाज देहात के हिसाब तै या घर गृहस्थी आगे बढ़ानी पड़े है। मोह माया का जाल है, और जो इस जाल में फंस के रह जाए ना, वो रिश्ते नाते ना निभा सकता। लेकिन मन्ने जो भी आज तक कही देर तक गुस्से गुस्से में लिकड़ गई, दोबारा ऐसी गलती नहीं होगी। मैं पूरी कोशिश करूँगा इब है ना उस गलती ने भुला के और विश्राम कर। ठीक है? ठीक है। जिंदगी बहुत लंबी पड़ी है, यो शरीर आगे भी चाहिएगा। नू घुट घुट के रोई जागी ना, तो इन आँखें तै भी आंधी हो जाएगी और शरीर भी टूट जाएगा। अक्षय। हाँ बाबू। चल पड़ा बेटा? हाँ, जाऊँ। के फोन में देखे जा बाबू तू है? अरे कुछ ना हूँ, टाइम पास करूँ था बेटा। ठीक सै, के कहो थे? बेटा, देख, या बात मैं कहना तो ना चाहूँ था तेरे ते, पर इब के करूँ, मजबूर हो रहा हूँ। के बात होगी बाबू, बता। ये बहू ने समझा लिया कर थोड़ा सा। के कर दिया उसने? अरे तने बेरा सै, घर में किसी परिस्थिति चल रही है बेटा। परिस्थिति ने गेर भाड़ में, साली कै आग लगा दूंगा, जब थारे तै किमे कही होगी तो। तेरे तो सौ बै समझा रखी है, ये गुस्से ने कंट्रोल में रख लिया कर बेटा, ना किसी दिन चोट खा जाएगा। अरे मेरी बात तो तने सुनी ए कोन्या, उस तै पहले आग बबूला हो रहा तू। तो मैं तो सोचा बाबू उसने किमे कही होगी, बताओ फिर के बात है? देख बेटा, 2 साल हो लिए तेरे ब्याह ने, हम भी नू चाहां घर के आंगन में किलकारी गूंजे, तेरे भाई का चेहरा और तेरी भाभी की उदासी मेरे तै देखी ना जानती बेटा। तो बाबू मैं क्या कर सकूँ, बताओ? झोली करके मांगू हूँ बेटा, म्हारे जीते जी हम भी पोता पोती का मुंह देख ल्यां। प्रदीप का तो भरोसा सै कोना, बालक होवे ना होवे, एक तेरे ते आस है। इस घर की खुशी खातर एक चिराग दे दो ना बेटा। समझ गया बापू, मैं दूंगा तेरी बात पर ध्यान, चिंता ना करया कर। नहा ली बेबे? हाँ। तो तावली अपनी पूजा पाठ और कर ले, नहीं 2 घंटे उसमें और लगाओगी। घंटे में तो बाथरूम में तै लिकड़ी है। कर लूँ, के बात होगी? के बात के होती, घर का काम पड़्या सारा, उसने भी संभाल ले। कोई बात ना, तो फिर कर लेंगे धीरे धीरे, सारा दिन अपना ही तो है। बात बात में ना हो काम, हाथ पां चलाओगी ना जब होगा। काम तो मैं कर लूँगी बेबे, पर आज आसंग सी कोन्या। या कौन सी न्यारी बात सै? तेरा तो रोज का काम हो रहा है, ले जब्बे नू कह दे मेरी आसंग कोनी, काम कर ले आगै नै होकै। बतेरे दिन पागल बना लिए सारे। माँ बाबू तेरी आटा में आवैं, मैं कोनी आऊँ। बेबे, किसी बात करण लाग रही है, हारी बीमारी किसे में भी हो सके है, या कोई कह के थोड़ी आवे है। ए, तेरे में तो जांदी ए तो कोनी, हारी बीमारी डटे रही है। काम का रोला है ना, मैं आपे कर लूंगी। तो कोड पे कर लेगी? 9 बजे तो सुत्ती उठे है। करूँ। करूँ हूँ। तावली तावली कर लिए। बेकार है। मेरे तो नूए समझ में ना आ रहा, ये मटर चरचरी कद तै होण लाग गई। आपने तो खाण खाण तै मतलब रहा है। अरे सब किम, हरीश है? हाँ ताऊ। उरे नै आ बेटा। और ताऊ ठीक सो? अरे मैं तो ठीक सूं, वो कुर्सी सरका ले, उरे नै बैठ मेरे धोरे। और सुणा ताऊ। के रहा, बोड़िया का एडमिट करवा रखी थी? एडमिट तो करवा रखी थी, पहले मैं तो ले गया था प्राइवेट में, उड़ै मांगे पीसे घणे, फिर सरकारी में ले गया, और तेरा दूसरा पोता हो गया, दादा बन गया तू। अच्छा रे। हाँ। या तो बहुत सुथरी बात भाई, बढ़िया हो गया यो तो, दो दो हो गए भाई। और ताऊ, भगवान की सोली निगाह है। हूँ तो जच्चा बच्चा दोनों ठीक होंगे ना, नॉर्मल होया के ऑपरेशन तै? और ताऊ, नॉर्मल होया है, और प्राइवेट में होंदे तो काट के धर देंदे पेट नै। या बात तू कती ठीक कहे बेटा, प्राइवेट आले तो पीस्यां के मारे पेट काट धरे हैं। जिबे तो मैं सरकारी में ले गया ताई, पीसे भी घणे बताए, और नू बोले ऑपरेशन तै डिलीवरी होगी। अरे ठीक सै, चाहे प्राइवेट में हो चाहे सरकारी में, बालक तो ढंग सिर हो गया अपने। हाँ, जमा खूब दाम बढ़िया हो गया ताऊ। छुट्टी छाट्टी कद मिलेगी बेटा? छुट्टी तो इब टेम लगेगा ताई, और मेरे को ना रोटी पानी ले जानी है, जा हूँ मैं, दो चार और काम है। ठीक सै बेटा। ठीक। संभाल ले, किमे काम हो, जरूरत हो तो बता दिए हमने। ठीक, ठीक सै ताई, ठीक सै। देख ले भागवान, किसी किस्मत सै, किसे के तो दो दो छोरे हो गए, अर आड़े एक की भी आस कोन्या। बाबू, तेरी आस कदे पूरी हो भी कोन्या। वो बहू ने देख ले थारी ने, और मग्गा चा का भर रही है और वो पीण लाग रही है। डॉक्टर ने परहेज बता राखे, परहेज क्यों ना करदी वा? थम आड़े बैठे रहो, ध्यान देओ ए ना, वा के करा के नहीं करती। ए फिर तू नाट जांदी उसने, सारी गर्म चीजां के परहेज हैं उसके। मेरी मानेगी वा माँ, पर थमने इनकी मैं ना थापदी। अगली ने तो बालक तै प्यारा जीभ का स्वाद लागे है, उसने ना चाहिए बालक, और थम मांगी जाओ अरदास। ए बेटी, ठीक सै, जा तू काम कर ले। ना बाबू, सच बोल दिए तो मन्ने तो कह दे भीतर चली जा, उसने किमे ना कहियो, खर्ची जा उस पर रपिये। ए के मार कता द्यां जब उसने। गलती तो करे रही सै, तू जाके समझा क्यों ना देती? गोली दवाई का कोई फायदा सै जब परहेज ना करेगी तै? ठीक है स्याणा, बाकी सब तो कर्मा का है, परहेज तो अपना हाथ में ही है। ले मैं देखूं, देखां उसने। क्या रे इस फोन में, जब देखे इसे में लागी रहे है, हैं? और क्या करूं? और भी काम सै? हाँ, तो काम कुम करके जब बैठी हूँ आड़े। ठीक। और आगे डाल कोनी मैं 24 घंटे खाट ना तोड़ी जाऊं। मन्ने कहे है? तन्ने ना कहंदी। और तू बता, मन्ने 7 बजे तेरी आवाज सुनी थी, जब का तू उन धोरे बैठ्या बत्ते फोड़े, कमरे में तू इब आया है। और तो किसी और धोरे बैठा था के? माँ बाबू है, बैठ भी का है, क्यों जगह? लुगाई धोरे पे कोनी बैठा तू। तेरी तो ये बात है, कलेश करेगी बैठते। तो सुबेरे है बखत लिकड़ जा है, सांझ आके आड़े बारी बड़े है, कोड़े में मैं भी तो बतलाऊं। तन्ने करनी लड़ाई, चाहे इस टाइम हो चाहे सवेरे हो, बस लड़ाई होनी है। वा मन्ने पसंद कोनी, इसलिए अपना बखत ते लिकड़ जाऊँ हूँ और बारी आऊँ हूँ। तो रात नै भी बड़न की टाल कर दे, कौन कह तेरे ती घरां आ तू, लिकड़ जा किते, कती ए पैंडा छूट जाएगा। इस मैटर नै खत्म कर देगी फिर? मैटर खत्म कोनी होवे, तू नू बता बाहर के बातचीत चाल रही थी? फिलहाल तो किमे ना चाल रही थी। ना, एक घंटा में राजी खुशी की तो बतलाई कोन जा, और एक में बात करी सै, बता दे मन्नै, तेरी ए लुगाई सूं मैं। ठीक है, पहले अपना आप नै शांत कर, फिर बात भी बता दूंगा। और यू शांत, बता। देख, तन्नै तो बेरा ए है, इन्हें कितने दिन हो गए दुखी हो रहे हैं, दवाई पाणी ले ली, सारा जाए, कोई आराम कोनी इन्हें। ओ भी कोनी यार। ठीक सै, उल्टा आगली चाहंदी ए कोनी बालक। अरे तो तै उल्टा क्यों बोलै फिर? हो भी क्यों ना? तो मैं तो उसकी हरकत देखूं हूँ जब बोलूं हूँ। तेरे ते बात ते किमे और करणी मन्नै। बोल, के करणी है? 2 साल हो गए अपणे ब्याह नै। हाँ, हो गए। तन्नै खुद कही थी भाई, इबे कोई प्लानिंग कोनी। हाँ, तो इबे के बूढ़े हो गए, हो जाएंगे। समझ्या कर, सारे परेशान हो रहे हैं। एक बालक सा हो जाएगा ना, सारे का मन रह जाएगा। अच्छा, तो या खिचड़ी पका के आया तू बाहर? यो बहम अपने दिमाग में तै काढ दे, मैं अपनी बात पे ही हूँ। 3-4 साल तो सोचिए ही मत ना। मधु, बात नै समझ्या कर। के समझूं? जब अपना ब्याह होया था, जब ए मन्नै तो बता दी थी। तन्नै बता दी थी, तो मैं तेरे तै कोई फोर्स ना करता, रिक्वेस्ट करूँ हूँ। मेरे पे देखे कोन जांदे सारे दुखी। अर वा ए बात सै, बाद में बालक करने, इब के हो रहा है? टेम रहंदे सब किमे हो जा ना, वो ही बढ़िया होया करे। अपना टेम ना अपणे धोरे राख। नू बता, रोटी खाणी है, घाल के ल्याऊं? रोटी तो मैं खा लूँगा, थोड़ा है ना दिमाग पर जोर दे। जब अपणा बालक हो जाए, उसके बाद में सारी जमीन किसकी होगी? अपणे बालक की। मेरे समझ में कोनी आई, के कहवै है तू? कहना यह चाहूँ हूँ, जब अपणा बालक हो जाए तो घर में कौन होगा? बस एक वो बालक। भाई के अर भाभी की कोई आस है कोनी। ताऊ ताई का, दादा दादी का, सबका प्यार किसने मिलेगा? अपणा बालक ने। और सब किमे किसका? अपणा बालक का। हाँ। तो फिर? या बात तो ठीक कहवै तू, इस बारे में तो मन्नै कदे सोच्या ही कोनी। वा ए तो समझाना चाहूँ हूँ। देख्या, आखिर में कौन काम आओगा? मैं ही। तू आई काम है, मान लिया। ठीक सै इबे? हाँ। घाल ले रोटी। ले आऊँ सूं। लुगाई का दिमाग अलग हो है, चालाकी खेलनी पड़े है जब भी माने। प्रदीप भाई, क्या हाल है? ठीक सै भाई, तू सुणा दे। अरे मैं तन्नै कहूँ था, वो अक्षय बोड़िया मिले थे उड़ै जच्चा बच्चा वार्ड में। उड़ै तो मैं तो बोल्या कोन्या। अरे किमे खुशखबरी है के? भाई, इसा तो किमे कोनी। फिर वो उड़ै के करें थे भाई? वा बोड़िया उड़ै खड़ी थी अर अक्षय पर्ची कटवावै था, लाइन में लाग रहा था। भाई, मन्नै तो इस बात का भी कोनी बेरा। चल ठीक सै भाई, बाकी अपणा यार दोस्त लाग रहा उड़ै, किमे काम हो ना, फोन कर दिए, काम बन जाएगा, बता दिए किमे जरूरत पड़े तो। ठीक सै भाई, कह दूंगा। ठीक। तमन्ना। हाँ माँ। क्यां में बड़ रही है बेटी? 3 बाज लिया यो फोन, किसे का जरूरी होगा, देख। ए माँ, बाथरूम साफ करे थी। देख ले किसका। हेलो। कड़ै गेर रखा था यो? यो तो भीतर धरया था, के बात होगी? ये खोसड़े का आग लगा दे सड़े के। फिर छो में क्यां तै आ रहे हो? काम कर रही थी, ना भी आदमी नै सुणे। मेरी बात सुण। अक्षय हॉस्पिटल में के लेण जा रहे हैं? वो मधु के मेरे लिए दिक्कत हो रही है। अच्छा, फिर इबे? इब तो आया बेरा पाटेगा के कही अर के ना। इस फोन नै धोरै राख लिया कर, के बेरा के काम पड़ जाए, यो पड़ा रह नू मारी जाओ घंटी से का पाछे सारी आने। ठीक सै। और किमे कहो थे के? किमे कोन कहना। तो कहीं छो मारे सै। ये मर ले आगन है, चाल्या कोन जांदा इधर पे। के हो गया? क्यां तै छो मारै है बहू नै? छो भी ना हूँ माँ, सारा नाश कर दिया इसने तो। के बात होगी? किमे होया भी होगा? सब किमे नाश हो गया माँ, किमे ना होया और। रे इसने के नाश कर दिया? किमे होया भी होगा? किमे होण खातर बाकी ना रहा माँ। क्यों बावली बावली बात करण लाग रहे हो? किम बात सै बताओगे, के कही डॉक्टर ने? बावला तो इसने बना दिया था अर इसकी मान भी गया था, मानी तो नुकसान होया। क्यों घर ने सर पर ठा रहा बेटा, के बात सै? सर पर तो इसने ठाया बाबू, नाटे गया, गोली पे गोली लेंदी रही। भगवान ने दो बार झोली भरी इसकी, लेकिन नहीं, इन्हें गोली खाणी। फिर इस बात का तो पहले ही बेरा है, ईब क्यां तै छो मारया इसने? इसकी उस गलती की सजा इस सारा परिवार ने ही मिली है। डॉक्टर साफ नाट गए, या माँ ना बने। अक्षय, अक्षय। मधु, नु कह्या करें, भगवान जो करे ना, वो मंजूर करना चाहिए, उसके खिलाफ नहीं जाना चाहिए। अर तन्ने उसके खिलाफ जाकर बहुत बड़ी गलती कर दी बेटी। इब तू न्यू बता, अपने धोरे के रास्ता है? इसके गेल्या तो भगवान पहले ही पड़ रहा था, अर तेरी बात सुनकर तो मेरे जमा ए गोड्डे टूट गए। इब किस तै उम्मीद लगाऊं? फिर लोग सासुआं ने भूंडी बता दें अक छोरा दूसरा ब्याह दिया, पर मेरे पे तो वो काम भी ना हो, किसे की खुशी मेरे पे ना छीनी जा। माए, कोई बात ना, होगी इस पे भी गलती, इब इस चीज का तो किमे करया भी ना जा सके। फिर मैं के कहूँ हूँ, समझाऊँ हूँ, म्हारी के पार बसाव है बेटी। भगवान ने जो करया है, यो भी हंस के बर्दाश्त करना पड़ेगा। बर्दाश्त करण आली तो चीज ए कोनी माँ। इब आड़े बैठी रहेगी। एक बात बताऊं तमने, मैं भगवान ने कदे नहीं मान्या करदी। और जब तमन्ना भी पूजा पाठ करया करदी, मन्ने नू लाग्या करदा, ढोंग करे है, फद्दू है या तो। बेरा है क्यों? क्योंकि तमन्ना इतनी पूजा पाठ करे है, इतनी भगवान ने माने है, और फिर भी वो भगवान उसकी नहीं सुनता। और मैं कुछ करदी भी कोनी, फिर भी मेरे तो सब कुछ दे रखा है। मेरा घमंड था इस बात का, पर उस भगवान ने वो मेरा घमंड इस तरीके तै तोड़ा है, मैं जिंदगी भर उभर नहीं पाऊंगी उस दुख तै। तेरे इब्बे भी समझ में आ जाएगी ना, फिर भी ठीक होगा। इब तो आ गई जी समझ में। और मैं बस इब इस गलती ने सुधारना चाहूँ हूँ। मन्ने थारे ते भी बहुत भला बुरा कहा है, तमन्ना गैल भी बदतमीजी करी है, मन्ने सबका दिल दुखाया घर में। मैं एक बात कहूँ थी थारे ते। हाँ बोल, आज तो सुनूंगा तेरी सारी बात। मैं तो कदे भी माँ ना बन सकती, पर आपां एक काम नहीं कर ल्यां, किसी अनाथ बालक ने गोद ले ल्यां, उसने माँ बाप मिल जाएंगे और आपां ने औलाद का सुख हो जाएगा। तेरी बात तो सही है मधु, मैं भी न्यू सोचूं था, पर मेरे मन में है ना एक ख्याल है, जो आपां बालक ल्यावां ना, वो प्रदीप ने बाबू बोले और भाभी ने माँ। पर क्यों? गोद तो आपां लेवांगे ना बालक। गोद तो लेवांगे मधु, पर तू सोच, दवाई पानी लेंदे ने तेरे 6 महीने हुए हैं और तू हार मान गई, के कहे, एक बालक गोद ले ल्यां। भाभी कानी देख, 7 साल हो गए, इस्से परिस्थिति तै गुजरण लाग रहे हैं, तो बालक पे पहला हक उनका होना चाहिए। सही कहो जी, इब तो बस मैं भी न्यू चाहूँ हूँ, इस घर ने उसका वारिस मिल जाए बस। घर क्या तो बात कर लूँ हूँ, फिर चाल पड़ांगे। ठीक। अरे ढंग तै रह, मूड सही कर ले, भगवान सब किमे ठीक कर देगा। रोटी पानी खा ले आगे।